कैसे? हम सब जानत हन यार, तैं यहाँ अतेक बेर काबर बैठे हस? अउ कोन ला अगोरत हस? अरे नहीं यार, मैं यहाँ कोनो ला नहीं अगोरत हूँ, मैं तो बस अइसने बैठे हूँ। बैठे। अरे बहाना उना सब ला छोड़, हम सब जानत हन। पुष्पा भौजी, हाँ। कैसे? अभी तुमन धीरे बोलो ना, मरवाहू का मोला? हमर बीच ऐसे वैसे कुछु नहीं है, हमन बस संगवारी हन, अउ कुछु नहीं। समझ गए? संगवारी? अइसने ए मंटू कहाय, पुरुषोत्तम के बाई ह मोर संगवारी है कहिके। साल में चार लइका होइस, दू-दी घाव जोड़वा। ले बता। बे! अबे, ओकर लइका होइस, त एमा एकर का गलती? हाँ, गलती? अरे पुरुषोत्तम ह 4 साल हो गए शहर गे कमा खाए बर। ये सारा मंटू हा ओकर चिट्ठी ला पढ़े बर घर जाए। अरे तुमन फालतू बात मत करो यार, हमर बीच ऐसे वैसे कुछु नहीं है। हमर बीच में कुछु नहीं है यार, जबरदस्ती दिमाग ला खाए परत है। अच्छा? एको नहीं। पुष्पा, तैं कति घूमत हस? अउ कोन हे ये हा? ये दीपक, हमर घर 2-4 दिन रहे बर आए हे, अउ बाबूजी मोला एकर सेक्रेटरी बनाए हे। अउ दीपक, ये प्रीतम। प्रीतम, मैं दीपक हूँ, शहर में रहिथों। कुछ दिन होइस, तुहर गांव घूमे बर आए हों। हमर गांव में तो घूमे के लायक कुछु नहीं है। मोला तो सब कुछ मिल गे तुहर गांव में। कतेक सुंदर है तुहर गांव। अब्बड़ देरी होवत हे, चला न। ठीक प्रीतम? संगवारी। अरे का हो गया यार? संगवारी ओकर, घुमा तो ला। चल ना यार, तहूँ बड़ा लजाथस। चल, इधर आ।